नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार। अब आप मन देखत हो आपके अपन चैनल मोर मितान के हमर खास कार्यक्रम हमर सगा। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, लगातार हमन ह हमर सगा मोर मितान चैनल के माध्यम से छत्तीसगढ़ के नवा से नवा अउ पुराना से पुराना कलाकार मन के बीच में जावत रहिथन अउ आप मन से मिलवात रहिथन। तो ये सिलसिला हमर लगातार जारी हे। आज हमन आए हन हमर छत्तीसगढ़ के एक ऐसे कलाकार के पास, ऐसे अभिनेत्री के पास, जेला आप मन काफ़ी समय से देखत आत हो टीवी में, मोबाइल में। एल्बम के बात करन तो वो दौर रहे जब इंखर मन के एल्बम लगातार एक से बढ़कर एक हिट एल्बम लगातार दे हे मन ह। आज भी लगातार करत हे एल्बम, ऐसे बात नहीं है, लेकिन बात करन शुरुआत के दौर के, 2003 से जब सफ़र के शुरुआत होइस इंखर मन के, तो वो दौर में जो है हिट ऊपर हिट इंखर मन के एल्बम आए हे और फिल्म में भी लगातार काम करे हे। हम बात करत हन चांदनी पारख जी के, जो हमर बीच बैठे हे, उखर से हमन गोठ बात करबो, उखर कला यात्रा के बारे में चर्चा करबो विस्तार से। तो संगवारी हो, आप मन बिल्कुल बने रहो हमर ये वीडियो में। तो देर ना करते हुए सीधा हमन गोठ बात के सिलसिला चालू करथन चांदनी पारख जी से। पारख जी, आप मन के तो सबले पहले मोर मितान चैनल में बहुत बहुत स्वागत है। जी नमस्कार है, मोर तरफ से जम्मो संगवारी मन ला राम राम, जय जोहार है। मैम, अगर बात करन हमन ह, तो आप मन ला काफ़ी समय से एल्बम में देखत आत हन हमन ह, और एक से बढ़कर एक एल्बम में आप मन काम करे हो। जितना भी एल्बम में हमन देखथन, हिट ऊपर हिट दे हो आप मन ह, आप मन के अभिनय में। तो शुरुआत के अगर बात करन, तो कैसे टाइप के आप मन के शुरुआत होइस हे ये कला के जो क्षेत्र में आप मन के? शुरुआत हो हे मोर एक एल्बम आए रहिस हे मुंदरी। जी। संतोष जैन जी के एल्बम रहिस हे, जेमा मैं तीन ठन गाना करे रहे हूँ। अउ बस मैं वैसने, जैसे हमन स्कूल में, कॉलेज में, मतलब कि सहेली सहेली मिल के वार्षिक उत्सव प्रोग्राम करथन, वैसे टाइप के लगत रहिस हे। जी। कि हमन प्रोग्राम करत हन, वही बस तैयारी है और कुछ नहीं है। तीन गाना करे के बाद मैं अपन पढ़ाई लिखाई में लग गयो। जब मोर पढ़ाई कंप्लीट होइस, जी। तब मोला वो गाना देख के अउ मन मोला फ़ोन करके बोले कि आप गाना करेंगी, आप गाना करेंगी? तो मैं महूँ कहा, हाँ ठीक है, कर लूँ, ऐसे कहिके। जी। फिर मैं करना चालू कर देंव गाना वाना, और मोला शुरू से नृत्य वगैरह करना पसंद रहिस हे। जी। तो फिर ये गाना चालू होइस हे, तो फिर लगातार चलतेच गिस हे, अभी तक चलतेच हे। जी, जी। बस ये शुरुआत ऐसने छोटे से रहिस हे। मुंदरी एल्बम से आप मन के जो शुरुआत हो रहिस हे, कहे जाए तो। जी। जी। ओखर बाद आप मन ला लगातार, मतलब, एल्बम के ऑफर आए लगिस, और ओखर बाद फिर आप मन ह लगातार अभी भी करते आत हो। बात करें आप मन पढ़ाई के लाइन से, मतलब, पढ़ाई करत रहे, वो दौरान जो है आप मन ला ये एल्बम के जो है शुरुआत हो रहिस हे। तो पढ़ाई की अगर बात करें तो आप मन के शिक्षा कहाँ तक होए है? मैं ग्रेजुएशन करे हूँ। जी। बायोलॉजी सब्जेक्ट में। शिक्षा वो कहाँ होए है आप मन के? दुर्ग में। दुर्ग में। दुर्ग में। कौन से कॉलेज अगर बात? Science college. जी, जी। अब आप मन के जन्म के बात करें तो कहाँ होए है? मोर जन्म होए है चिरमिरी सरगुजा में। हाँ, मोर नानी मन ऊंचे गांव के। जी, जी। तो मैं वहीं पैदा होए हूँ। आप मन के परिवार में अगर बात करन तो परिवार में कोई कलाकार या कला जगत संगीत से कोई जुड़ाव रहिस ककरो कि आप पहली हरो? नहीं, जैसे कि मोर मम्मी अकेली बहन रहिस हे और चार भाई, चार में से तीन भाई मन सब झन ऑर्गन बजाना, पैड बजाना, ये सब जानथे, गाना गाना जानथे। ओमन स्टेज में हल्का फुल्का करे, लेकिन हमर कोई प्रोफेशन नहीं रहिस हे। जी, जी। बट ओमन के शौक रहिस हे करके करे, अउ ओखर बाद मैं हूँ। अउ अभी मोर मामा के लड़की वड़की मन भी मस्त डांस वांस करे में बहुत इंटरेस्टेड है। एक झन ला तो बॉलीवुड से भी ऑफर आए है टीवी सीरियल बर, मोर बहनी ला। तो अब मैं, मोर स्थिति ला देख के कोनो ला ये फील्ड में भेजे के ओमन के शौक नहीं कि लड़की जाते हैं तो बस वहीं काम करते रह जाते हैं, जी, इसी के कहत ही। तो अभी आप मन ला, अब लगातार आप नवा नवा एल्बम में भी काम करत हो, ऐसे तो कहे जाए तो 15-16 साल हो गए आप मन ला ये इंडस्ट्री जुड़े हुए। एल्बम में आप मन लगातार काम करे हो, फिल्म में भी आप मन काम करे हो। फिल्म में कैसे टाइप के, वो कौन सा छत्तीसगढ़ी फिल्म रहिस जेकर से आप मन के शुरुआत होइस हे, काकर माध्यम से होइस हे? मैं एक पिक्चर करे रहे हूँ, मया मा फूल मया मा कांटा है। जी। ऐसी नाम कुछ है। बोले में थोड़ा से डिफिकल्ट होथे। वो पिक्चर मैं करे रहे हूँ। ओकर बाद ये अलख राय जी के पिक्चर रहिस हे। अउ ओकर बाद में फिर नागिन के जतना हमर छत्तीसगढ़ में पिक्चर बने, ते म सब में मोला हीरोइन बना दे ओमन ह। जी, बिल्कुल, आप मन नागिन बन के जो है डसे के काम कर गुंडा मन ला। बस ये नागिन, कभी एक पिक्चर में परी बने रहे हूँ। अउ जैसे एक रास पिक्चर आए रहिस हे बिपाशा बासु के, वैसने वाला छत्तीसगढ़ी में बनाए रहिस हे, तो ओखर कुछ अजीब टाइप के नाम रहिस हे, ओहू ला मैं करे रहे हूँ। जी। मतलब मैं बहुत सारे पिक्चर करे हूँ। ओखर बाद फिर प्रेम चंद्राकर जी के मया दे दे मयारू हो गे, संजय बत्रा जी के कारी पिक्चर में एक आइटम सॉन्ग करे रहे हूँ। जी। तो इसने टाइप के चलतेच रहिस हे। तो आप मन के नृत्य जब करथो आप मन हा, तो आप मन एखर कोई क्लास ज्वाइन करे रहो कि आप मन खुद से सीखे हो, कैसे टाइप के हे, एखर बारे में बताओ। मैं तो एला नहीं सीखे हूँ, भगवान के देन हे कि शरीर ला मटकाना जान गया। बाकी जो भी अभी हमन अतना आगे बढ़े हन तो हमर पीछे चार झन के हाथ रहिथे, जी। कोरियोग्राफर रहिथे जेन सिखाथे, हमर कॉस्ट्यूम वाले अलग रहिथे, तेन हमला बताथे, हमर एक्सप्रेशन के अलग रहिथे, तो हर चीज़ हमला बताए जाथे, ओखर हिसाब से किए जाथे। जी, जी। आप मन ना अगर बात करन तो अभी तक से लगभग अनुमानित कितना मतलब एल्बम में काम कर चुके हो आप मन? मोर गिनती में मोर एल्बम होही करीबन 500। जी। हाँ। छत्तीसगढ़ के बड़े से बड़े और सब कलाकार मन के साथ आप मन ह काम करे हो, निश्चित रूप से आप मन ला तो देखत आथन शुरू से। आप मन टूरा नैजा में जो आप मन के जो पहली जो है हमन देखे रहे, तो काफ़ी आप मन के वो गीत चले रहिस हे, ओमे आप मन अभिनय करे रहो, नृत्य करे रहो टूरा नहीं जाने में। तो ये में आप मन के कैसे टाइप के जो है आप मन ला मिले रहिस हे गीत में जब अभिनय करे के? हाँ, ये बहुत मज़ेदार बात है। जी। आजम खान, ओ समय ओखर वो गाना बहुत हिट रहिस हे, भूल जात हूँ मैं, झोलटू राम बना दिए हे। वो मोला फ़ोन करिस कि चांदनी, एक गाना करना है तो तुम आ जाओ, ऐसे करके। तो मैंने, ठीक है, मैं आई रायपुर। मैं आए हूँ रायपुर में, जयस्तंभ चौक में खड़े होके आजम के वेट करत हूँ। जी। आजम आइस, आजम आइस, ओखर बाद एक कार आके रुकिस। कार आके रुकिस, मोला कार में बिठा दी गिस। तो ओमन बोलिस कि जहाँ गाना शूट हो रहा है, उनके घर जाना है करके। जी। मैं बोली, ठीक है। अब मैं सोच रही हूँ, साला छत्तीसगढ़ी, फिर मेरा दिमाग, आज मेरे को इतना सारा फिर दिमाग लगाना पड़ेगा। उस समय एकदम नहीं आए मोला छत्तीसगढ़ी बोले बर। तो फिर मोला गाड़ी में लेके जात रहिस हे, तो ना गाड़ी में ना वही गाना चलिस, टूरा नहीं जाने रे नहीं जाने, इसे कह के। जी। तो मैं एकदम खुश है गाना सुन के। बताओ, ये गाना है, इसमें देखो, इतना हिंदी टाइप का गाना कितना अच्छा लग रहा है, इसका मधुर लग रहा है, कर्णप्रिय लग रहा है। अब मोला का पता रहिस हे कि वहाँ जाए के बाद मोला पता चलही कि यही गाना में तोला हीरोइन बनना है कहिके। जी। अब गाड़ी कौन चला रहा था? इत्तेफाक की बात, जो मोर टूरा नहीं जाने में जो हीरो है, जी। प्रदीप कौशिक। जी। अब वो समय वो बहुत छोटे रहिस हे हुआ। तो जब मैं पहुँचे सीमा जी के घर में, सीमा जी आ गई लड़की। सीमा जी अपना कुछ हिसाब किताब कर रही थी कागज़ में बैठ के, जी। तो ऐसे करके मुझे देखी, तो मैं डर गई, क्योंकि उनकी आंखें बहुत नशीली हैं। जी। बोली, "अरे बाप रे।" तो बताया कि भाई, यही गायिका हैं और ये गाना ऐसा वैसा। मैंने उनका पैर छुआ और मतलब उनको देखने से और उनके व्यवहार में, दोनों चीज़ों में ज़मीन और आसमान का फ़र्क। मतलब वो इतनी, मतलब, अच्छी थी। मेरे को उस समय क्या है, छत्तीसगढ़ी बोलने नहीं आता था, डांस नहीं आता था, ये वाला सब चीज़ सिखाई बताई, बढ़िया तैयार वैयार की, गाना वाना किए हम लोग। और फिर एक समय ऐसा आया कि गाना हिट भी हो गया। निश्चित रूप से बहुत हिट रहे गाना है, ओमे आप मन नृत्य करे हो, अभिनय करे हो, काफ़ी सराहा गए है आप मन के वो अभिनय ला। आप मन के अगर बात करन तो इतना आप मन लगभग 500 एल्बम करे हो करके बतात हो, कौन कौन से ऐसे जो गीत हरे जो आप मन के अभी भी एकदम फेवरेट होही? अगर बात करन तो चुनिंदा तीन चार ठन, पाँच ठन अगर बात करन तो आप मन ला याद आत होही जो आपके एकदम पसंदीदा होही। हाँ, एक हे अलका चंद्राकर जी के हे, का जादू मंतर मारे ते मोला कर डारे अपन बस मा। वो मोर बहुत फेवरेट गाना है। जी। दिलीप षडंगी जी के भी है गाना, याद नहीं आते अभी अचानक, तुरंत मैं नहीं बता पाऊँ, थोड़ा सोच लूँ तो बताऊँ। बहुत सारे गाने हैं। जी, जी, ढोल बाजे रे, नंगाड़ा बाजे, काफी हाँ। जब भी नवरात्रि के समय आथे, वो गीत बजथे, वो में आप मन के बिल्कुल प्रस्तुति है, सुघर प्रस्तुति है। अब मोर सबसे हिट गाना मैं बतात हों, तोर नैना मा का जादू है वो, बइहा मोला बना दिए ना। जी, जी, ये गाना मोला बहुत पसंद है। जी, जी, गोफेलाल गेंदले जी की आवाज में। जी, हाँ। जी। ये गाना हम मोर पिक्चर में करण सर के साथ में, तोर मया मा का जादू है, ऐसी टाइप की फिल्म के नाम रहिस हे, जेमा वो में हीरो हीरोइन है, ओमा डाले गिस हे गाना ला। जी, जी। आप मन के लोक कला मंच भी आप मन चलात हव। जी, तो ये में एल्बम से आप मन फिल्म में आए हो, फिल्म से मतलब, तो लोक कला मंच में आप मन के कैसे टाइप पे फिर आना होइस हे, कब के बात होई है जब शुरुआत करे हो आप मन ह लोक कला मंच के? मैं शुरुआत करे हूँ, मैं एक समय में शुरुआत में लोक कला मंच सीमा कौशिक जी के प्रोग्राम भी करे हूँ, ममता चंद्राकर जी के भी करे हूँ, अलका चंद्राकर जी के भी करे हूँ। जी। तब भाई उतना मोर नाम नहीं रहिस हे, एमन तो नामी हस्ती रहिस हे। लेकिन धीरे धीरे जब मोला ऐसे लगिस भाई कि अब महू ला लोग मन जानथे, मोर नाम से स्टेज प्रोग्राम आना चालू होइस, जी। तो मोर बहुत ज़्यादा मदद करे हे लखी सुंदरानी जी हा और मोहन सुंदरानी जी हा स्टेज प्रोग्राम बर। ओमन बोलिस कि तू अपना प्रोग्राम चला, तू कर सकती है, बहुत अच्छा समझाए मोला। जी, जी। फिर मैं अपन प्रोग्राम स्टार्ट करेंव, महू प्रोग्राम वोग्राम करना। मैं कभी इसने गाना नहीं गाए रहे हूँ भाई ओखर से पहली, जी। लेकिन जब स्टेज चालू करेन तब फिर गाना गाना भी चालू करना पड़थे ना। बिल्कुल। तो फिर हमार भी एल्बम टेल्बम चलत रहिस हे इसना। तो आप मन के लोक कला मंच की अगर बात करें तो आपके ही नाम से चलथे चांदनी पार्क लोक कला मंच करके। जी। जी। तो आप मन हा जैसे लोक कला मंच में अपन प्रस्तुति दे बर जाथो गांव गांव में, और एक कैमरा के बीच में आप मन काम करथो, जैसे कोई गाना के शूटिंग होथे तो ये सीधा अपन लोक कला मंच में जैसे कोई कट वाला काम ही नहीं, लाइव आप मन ला प्रस्तुति देना है। कैसे लगथे एक लाइव मंच में प्रस्तुति देना लोगन मन के बीच में और कैमरा में आप मन ला प्रस्तुति देना? दोनों में बहुत फर्क है जमीन आसमान के। कैमरा के पीछे कोई पथरा नहीं मार सके। जी। वो तो अपन घर में सीडी लगा के, और अब तो यूट्यूब के ज़माना है तो यूट्यूब में देखत है। जी। और स्टेज प्रोग्राम ऐसे है कि ते जहाँ गलती करेस, जहाँ गलती बोलेस, तहाँ पत्थर खा जाबे, जी, जी। या कुछ ना कुछ ऐसने कमेंट हो जाही। तो ये सब चीज़ बहुत होथे कि बहुत सोच विचार के बोलना। हमर सामने में जितना दर्शक मन है, जितना हमला मया देवत है, उतना मया हमला स्टेज में खड़े होके आप मन ला देना है। जी। उतना मतलब बात करे में बहुत अच्छा लगथे और बहुत अंतर है दोनों चीज़ में। लेकिन एक साक्षात सबके सामने में अपन आप ला प्रस्तुत करना, ये बहुत ही, बहुत ही अंदर से एक ना अलग से फीलिंग बोलथे ना, तेला देथे कि हाँ, सब जानथे हमला, पहचानथे हमला, ऐसे होथे। जी, जी। ये है। आप मन तो अब बात करे हो लोक कला मंच में, आप मन गीत गात हो, अब आप मन के एक से बढ़कर एक सुपर डुपर हिट गीत आए है बिल्कुल। तो अगर आप मन के इजाजत हो तो दो लाइन हमर दर्शक मन से बिल्कुल आप मन के पसंदीदा गीत ला गुनगुना देते हो तो निश्चित रूप से दर्शक मन भी तरोताजा हो जातिस याद करके वो दिन ला। सही लगे हे लबारी नोहय रे, जुग जुग के हे बंधना संगी दिन चारी नोहय रे। हाय रंग रसिया मोर मन बसिया लबारी नोहय रे, जुग जुग के हे बंधना संगी दिन चारी नोहय रे। क्या बात है, वाकई में बहुत सुघर मैम आप मन के आवाज़ है और निश्चित रूप से जनता मन के, छत्तीसगढ़ के जनता मन आप मन ला भरपूर जो है प्यार दुलार देवत है। निश्चित रूप से एमे कोई शक के बात नहीं है, आज भी ओखर सेती आप मन जनता के बीच में जुड़ाव है आप मन के। यदि हमन बात करन, आप मन तो छत्तीसगढ़ के बड़े बड़े कलाकार मन के साथ काम करे हो, अभी आप मन ला का लगथे कि इतना झन कलाकार मन के साथ काम करे हो जो आप मन के अउ पसंदीदा होही, जिखर मन सन अभी आप मन काम करे नहीं हो, तो करे कोई इच्छा होही, ऐसे आप कोई कलाकार, कोई हस्ती आप मन ला नजर आथे छत्तीसगढ़ में? मैं तो सभी कलाकार के साथ में काम करे हूँ, कोनो नहीं बाचे है मोर साथ, मतलब मैं सभी के सामने कैमरा शेयर करे हूँ। जी। और सबसे मोर फेवरेट कलाकार है करण सर, करण खान जी, जेकर साथ मैं पिक्चर भी करे हूँ और गाना भी करे हूँ और ओखर साथ अपन केमिस्ट्री ला अच्छा समझत हूँ और मोला मतलब ओखर व्यवहार बहुत अच्छा लगथे और सर के बहुत प्रशंसक है हमर छत्तीसगढ़ में। तो अभी सर के साथ भी एटी फिल्म में एक गाना करे हूँ, हवे कोई अच्छा गाना, मैं भूल जात हूँ। जी। तो करण सर मोर बहुत, मतलब मैं कलाकार होए के साथ साथ, मतलब कोई पूछी ना कि तोर फेवरेट कौन है, तो मैं बोलता हूँ मोर फेवरेट कलाकार करण सर है, क्योंकि इससे है। जी। मैम, आप मन हमार मोर मितान चैनल देखइया दर्शक संगवारी मन ला बताहू, आप मन तो शुरू से काफ़ी समय से जो है डांस करत आत हव, तो आप मन ह जब स्कूल और कॉलेज में भी पढ़व तो भाग लेवव एनुअल फंक्शन, वार्षिक उत्सव जैसे होय कुछ कार्यक्रम, तो में भी आप मन भाग लेत रहे हो? हाँ। जी, तो वहाँ से आप मन के जो है एक रुचि अउ बढ़े लगिस होही, मान के चलन, जब स्कूल में आप मन के जो सर मैडम मन ह सिखाए तो। जब मैं कॉलेज में रहे हूँ, मैं एनुअल फंक्शन में भाग ले हूँ। जी। मोला डांस तो करना ही रहिस हे। अब मोर टीचर मन, मोर शिक्षिका मन मोला बोलिस कि मुख्यमंत्री जी आत हे, तो आप ला स्वागत करना है। मैं बोले, "ठीक है भाई।" अब ना जान ना पहचान कुछ, वो समय के दिमाग भी नहीं रहिस हे। और वो जब हमर स्टेज में आइस हे, तो वो हा रहिस हे जोगी जी। अच्छा जी। अजीत जोगी जी। हम शॉल और गुलदस्ता देके ओकर स्वागत करेन। अब वो समय, और जब मैं हीरोइन बन गई हूँ, और जब मोर बहुत अच्छा संबंध जोगी जी के साथ में रहिस हे, जी। हमन जान, सीमा जी, हमन सब, और भाभी मन हे जो जोगी जी, हाँ, सब हमन अच्छा पारिवारिक टाइप के संबंध रहिस हे। तब मैं जोगी जी ला याद दिला बताओ, एक बार हमन नुआखाई बोलथे ना, हाँ, नुआखाई जी। तो सब औरत औरत मन, लड़की उड़की मन सब झन गे रहिस हे, तो इसने हमन सब बैठे रहेन हॉल में। तब मैं बताऊँ, आप एक बार आए थे सर साइंस कॉलेज में और मैं ही आपका स्वागत की थी, ऐसे ऐसे कहिके। जी। तो भाई वो समय मतलब बहुत अच्छा, इतना मतलब सम्मानीय व्यक्ति के साथ हमला इतना समय बिताए के मिलिस हे और ये सब बात हमन करेन तो बहुत ही मजा आइस हे। जी। और अच्छा लगिस हे। डांसिंग, एक्टिंग के अलावा वो आप मन के कोई चीज में आप मन के और रुचि होही मैम, जो आप मन ला ज्यादा पसंद आत होही एखर अलावा? जैसने हर लड़की के रहिथे शौक, मोला भी बहुत शौक है खाना बनाए के। जी, जी। और मोला खाना बनाए बर बहुत अच्छा लगथे, मैं बहुत खाना बनात हूँ जब खाली समय में रहिथों तो। तो का चीज आप मन ज्यादा बनात हो, का चीज आप मन के एकदम पसंद के डिश है? बिल्कुल अगर आप मन के चाहने वाला मन से साझा करते हुए बिल्कुल। और मोला ना गोभी की सब्जी बहुत पसंद है, फूल गोभी और दाल, रोटी, चावल ज़्यादा मैं खाओं नहीं। तो बाकी मोला खिलाना पिलाना बहुत पसंद है कि मैं खाना बनाऊँ, सब ला खिलाऊँ, इसने अच्छा लगता है। मेहमान मन के मतलब हाँ, खातिरदारी। जी, जी। खातिरदारी। जी, जी। ये अच्छा लगता है। गोभी आप मन के एकदम पसंद के सब्जी है। ओकर अलावा अगर छत्तीसगढ़ी डिश के बात करन तो कुछ आप मन के पसंद के? हाँ, जिमी कांदा। जी। जिमी कांदा बहुत अच्छा लगथे। छत्तीसगढ़ के एकदम वो तो राजा है, राजा है, जी, हाँ। जी, बिल्कुल। अब अभी तो सब, अभी सब्जी के मौसम में चलत हे, भाजी वाजी मन सब अच्छा अच्छा, बढ़िया बढ़िया, अभी यही सब खा पी के चलत हे जीवन, हाँ। जी, जी। ऐसे है। और कुछ हमार मोर मितान चैनल के देखइया दर्शक संगवारी मन ला आप मन कुछ कहना चाहो, आप मन के आने वाला अभी कुछ तैयारी होही मैम, नवा गीत या फिर फिल्म के, ओखर बारे में कुछ बताना चाहो आप मन? हाँ, बताना चाहूँ, अभी एटी फिल्म से एक पिक्चर हमन शूट करबो, जहाँ तक फरवरी, मार्च में। और अभी तो वैसे डिक्लेयर नहीं करे है टाइमिंग वगैरह, लेकिन बातचीत चलत है। और एल्बम तो अभी कंटिन्यू हमन करत हन, एदे परसों में एक शूट करहूँ जीत शर्मा जी के साथ में, गाना रही हमर। तो वो अभी बहुत जल्दी आप मन ला एटी म्यूजिक वर्ल्ड में देखे ला मिल जाही। जी, आप मन के YouTube channel eighty music world. जी, जी। वो में आही आप मन के लगातार सब। हाँ, तो आप मन भी एटी म्यूजिक वर्ल्ड ला लाइक करहू, सब्सक्राइब करहू, और मोर मितान ये चैनल ला आप मन ऐसने प्यार दुहू और देखत रहू मोर असन, और जतना भी हमर कलाकार भाई मन हे, बहिनी मन हे, सब मन से मोर भाई हा ऐसने गोठ करही जैसे मोर से करत हे, और आप मन ला हमर अंदर के बात ला आप मन के सामने में लाही। सही कहत हों कि नहीं? एकदम सही कहे हव, निश्चित रूप से। और आप मन के बहुत बहुत जो धन्यवाद है, जो अपन कीमती समय निकाल के हमर मोर मितान चैनल बर समय निकाले हो, तेखर लिए तो आप मन के बहुत बहुत धन्यवाद करत हन, जय जोहार करत हन। और अभी आप मन हा ये आने वाला जो समय में युवा पीढ़ी मन लगातार अभिनय के क्षेत्र में, डांस के क्षेत्र में आवत हे, युवा पीढ़ी मन, आप मन काफ़ी समय से जुड़े हो ये क्षेत्र में, कुछ आप मन टिप्स देना चाहो, कुछ मार्गदर्शन देना चाहो, आप मन के अनुभव ला साझा करना चाहो नवा नवा कलाकार मन ला? नहीं, अभी भी जितना कलाकार मन के मैं गाना देखत हूँ, पिक्चर में देखत हूँ, सब वो बहुत अच्छा करत हे, मेहनत करत हे, अच्छा लगत हे। और समय हा और मेहनत हा रंग लाही, सबके अपने अपन अच्छा अच्छा काम बनही। आप सभी ला हमारे तरफ से बेस्ट ऑफ लक है। जी, बहुत बहुत धन्यवाद मैम। तो संगवारी हो, ये रहिस हमर बीच में चांदनी पारख जी, जिखर सन हमन सुग्घर गोठ बात करे हन। आप मन ला याद होही, बहुत काफ़ी समय से जो इखर मन के एल्बम में, इखर मन के अभिनय फिल्म में लगातार हमन देखत आत हन। आज भी लगातार इखर मन के गीत आते रहिथे, और एक से बढ़कर एक हिट ऊपर हिट गीत दे हे मन ह। तो उखर सन हमन गोठ बात करे हन। तो आशा करत हूँ संगवारी, हमर ये गोठ बात आप मन ला पसंद आइस होही। पसंद आइस होही तो बिल्कुल वीडियो ला लाइक करहू, शेयर करहू। यूट्यूब में देखत हो तो मोर मितान के यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब जरूर कर लूहू। फेसबुक में देखत हो तो मोर मितान के फेसबुक पेज ला लाइक कर लेना है। और www.mormitan.in में जाहू तो बिल्कुल ओमे भी आप मन ला छत्तीसगढ़ से जुड़े हुए ताज़ा तरीन अपडेट मिलत रही। न्यूज़ पोर्टल हमर हबे मोर मितान के नाम से। तो मया दुलार बनाए रखू संगवारी हो, आगू घलो इसने छत्तीसगढ़ के हमर कलाकार मन के बीच में जाते रहिबो, आप मन से मिलवाते रहिबो। अभी के लिए हमला दो विदा। मैं दिलीप कुमार, कैमरामैन सीएम मानिकपुरी के साथ, भाटागांव, रायपुर। जय जोहार, जय छत्तीसगढ़।